मस्जिद बोली मौला मौला, मिंबर बोला मौला मौला, मस्जिद बोली मिंबर बोला, तेरा रजब को काबा बोला। अली अली मौला, अली अली मौला, सात ज़बां के दिल यही बोला। अली अली मौला, अली अली मौला, तेरा रजब को काबा बोला। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां सना गुल, तव्हां ॾिसी रहिया हो न्यू मेहरान न्यूज़ और कयूं था ख़बरनि ॾांहुं। ख़बर शामिल कयूं पिया ख़ैरपुर मां रिपोर्ट मोहम्मद पंजल गाऊ जी। 13 रजब मालूद काबा जश्न पुरनूर अली अमीर अल मोमिनीन इब्न अबू तालिब अलैहिस्सलाम जी आमद जे मौक़े ते जानिसार इमाम मेहंदी अलैहिस्सलाम जी तरफ़ां ॻोठ ज़वार ख़ान मोहम्मद गाँव में हिकु अज़ीम आलीशान जश्न जो प्रोग्राम कयो वियो। इमाम बारगाह जानिसार इमाम मेहंदी अलैहिस्सलाम खे चारी तरफ़ गुलनि ऐं लाइटिंग सां सजायो वियो, जंहिंमें ज़ाकिर अहले बैत इमरान जाफ़री, ज़ाकिर अहले बैत होब अली ख़ासकरी, ज़ाकिर अहले बैत इम्तियाज़ अली गाऊ, ज़ाकिर अहले बैत आरिफ हुसैन आरिफ गाऊ, मौला अली अमीर अल मोमिनीन इब्न अबू तालिब अलैहिस्सलाम जा क़सीदा पढ़ी मोमिननि खां दात हासिल कयो। हर तरफ़ हैदर हैदर जूं सदाऊं बुलंद थियूं, जश्न खे चार चंड लॻाए छॾिया। आख़िर में न्याज़ विराए मौला अली अमीर अल मोमिनीन इब्न अबू तालिब अलैहिस्सलाम जी सालगिरह जो केक काटे दुआ ख़ैर घुरी वई।